नाज़रीन, मां हाँ मुनव्वर आलम, तव्हां ॾिसी रहिया हो पॉइंट ऑफ ऑर्डर। पॉइंट ऑफ ऑर्डर में अॼु असां सियासी हलचल ऐं मुख़्तलिफ़ पहलुअनि ते तव्हांखे ॿुधाईंदासीं त छा सूरत हाल हली रही आहे ऐं मुल्क कहिड़े पासे वञी रहियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, पाकिस्तान मुस्लिम लीग नून हुजे, पाकिस्तान तहरीक इंसाफ़, मौलाना फज़लुर रहमान JUIF ऐं मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट, हाणे सियासी गहमागहमी शुरू थी वई आहे। सियासी हलचल मुलाक़ातुनि जो सिलसिलो आहे ऐं पुराणा रिश्ता बहाल कया था वञनि ऐं कोशिशि कजे थी त ऑपोज़िशन जॉइंट रहे। उते हुकूमत जी कोशिशि आहे त हुकूमती पार्टियूं ऐं इतिहाद जॉइंट रहे। खिचातानी जो माहौल आहे, को लॉन्ग मार्च जो ऐलान कयो आहे, कंहिं धरने जो ऐलान कया आहिनि, कुझु जलसा कनि था। हलचल शुरू थी वई आहे, जिथे किथे मुलाक़ातूं आहिनि ऐं सियासी दाव पेच शुरू थी विया आहिनि। माण्हुनि जी शमूलियत शुरू थी वई आहे मुख़्तलिफ़ पार्टियुनि में। लॻे ईअं थो त माहौल हाणे इलेक्शन जी तरफ़ शुरू थी वियो आहे। गो इलेक्शन में तक़रीबन 1.5 साल खां मथे आहे, 1.5 साल लॻंदो, पर कोशिशि पार्टियुनि जी इहा आहे त पहिरें इन सिस्टम में ई पंहिंजो कमु शुरू करे वञनि। इन ई हवाले सां त पाकिस्तान पीपल्स पार्टी, पाकिस्तान मुस्लिम लीग नून छो मुतहरिक थिया आहिनि, कहिड़ो इतिहाद हुयो, जेको PDM हुयो छो फ्लॉप थियो, इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग मुख़्तलिफ़ सियासी जमातनि सां हुकूमत किराइण लाइ मुहिम तेज़ करे छॾी। शहबाज शरीफ़ जे घर मॉडल टाउन लाहौर में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जे एज़ाज़ में ॾिनल दावत में ॿिन्ही पार्टियुनि जी क़यादत माज़ी जा इख़्तिलाफ़ विसारे छॾिया। पार्लियामेंट में हुकूमत ख़िलाफ़ बेएतमादी वारी रिथ आणण लाइ समूरा जमहूरी, आइनी ऐं क़ानूनी ऑप्शन इस्तेमालु करण ते इतफ़ाक़ करे वरितो। पाकिस्तान पीपल्स पार्टी पारां हुकूमत ख़िलाफ़ इन हाउस तब्दीली जी तजवीज़। इन हाउस माना आदम एतमाद जी रिथ अचे, वज़ीर आज़म खे मोकिलियूं, जमहूरियत बहाल रहे, पार्लियामेंट बहाल रहे ऐं इन हाउस तब्दीली अची वञे। मुस्लिम लीग नून जे सदर शहबाज शरीफ़ चयो त सिर्फ़ु पीपल्स पार्टी PTI हुकूमत ख़िलाफ़ बेएतमादी वारी रिथ जी तजवीज़ पेश कई आहे। नून लीग ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हिक पेज ते आहिनि त हुकूमत वञणु घुरिजे। शहबाज शरीफ़ हुकूमत में केतिरा ई माण्हू असां सां राब्ते में आहिनि जेके तंग थी विया आहिनि। आसिफ अली ज़रदारी ऐं नवाज़ शरीफ़ विच में फ़ोन ते बि ॻाल्हि ॿोल थी। आसिफ अली ज़रदारी ऐं मियां नवाज़ शरीफ़ जो राब्तो थियो, उन ई मुलाक़ात में इंतहाई अहम डेवलपमेंट आहे। वॾे अरसे खां पोइ इहो राब्तो थियो आहे ऐं इन में जेका सियासी हलचल हाणे शुरू थी आहे उन हवाले सां ॻाल्हि ॿोल थी। पाकिस्तान पीपल्स पार्टी बेतरफ़ मुस्लिम लीग ख़ाफ़ सां राब्ता कया। चौधरी शुजात सां आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो मुलाक़ात कई। मुस्लिम लीग ख़ाफ़ हुकूमती इतिहाद में आहे ऐं चौधरी शुजात हुकूमत सां इन टाइम इतिहाद में आहे। परवेज़ इलाही इन टाइम स्पीकर पंजाब असम्बली आहे। मुख़्तलिफ़ उन में वज़ारतों में ख़ाफ़ लीग जो हिस्सो आहे। ख़ाफ़ लीग हुकूमत खां अलॻि थियण जी जेका तजवीज़ हुई पाकिस्तान पीपल्स पार्टी जी ऐं आसिफ ज़रदारी की, उनखे मुस्तरद करे छॾियो मुलाक़ात में। शहबाज शरीफ़ बेतरफ़ पाकिस्तान मुस्लिम लीग नून मुतारिक थिया ऐं शहबाज शरीफ़ MQM जे वफ़द सां मुलाक़ात कई। सियासी आमिर ख़ान, वसीम अख्तर ऐं MQM जो ग्रुप शहबाज शरीफ़ सां मुलाक़ात उन्हनि कई ऐं उन में घणी ॻाल्हियूं थियूं। सियासी गेम में PDM सरबराह मौलाना फज़लुर रहमान आउट थी चुको आहे, अकेलो आहे, को पुछे नथो मौलाना फज़लुर रहमान खे मौलाना फज़लुर रहमान काॾे वियो। ज़रूरु कुझु अरसे खां पोइ ही मुलाक़ात शायदि मौलाना फज़लुर रहमान सां बि थियनि ऐं उन्हनि खे कंहिं राब्ते में कोशिशि कनि पाकिस्तान पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नून ऐं ॿिया ऑपोज़िशन जा माण्हू। पर हिन टाइम मौलाना फज़लुर रहमान आउट आहे। आसिफ अली ज़रदारी कॾहिं चेकबुक सां सियासतदाननि खे ख़रीद करे थो त कॾहिं ॿिए तरीक़े सां ख़रीद करे थो। इमरान ख़ान वज़ीर आज़म पाकिस्तान चयो आहे, को हिन खां पुछे त जीअं 3 साल मुल्क ते हुकूमत कई त मुल्क ठाहिण जो मक़सदु शरीफ़ ऐं ज़रदारी जो अमीर थियणु न हो। वज़ीर आज़म इमरान ख़ान इहा जेका सियासी डेवलपमेंट आहे ऐं जेके मुलाक़ातूं आहिनि इंतहाई अहम आहिनि। 27 फरवरी ते पाकिस्तान पीपल्स पार्टी लॉन्ग मार्च जो बि ऐलान कयो आहे, कराची खां शुरू थींदो ऐं इन ई सियासी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अॻवान सेनेटर मौला बख्श चांडियो साहब। अस्सलाम वालेकुम मौला बख्श चांडियो साहब। साईं बिस्मिल्लाह, वालेकुम सलाम। सरकार ही जेको हाणे कमु शुरू थियो आहे, तव्हां छा था सम्झो PDM खां पोइ हाणे अलहदा मुलाक़ातूं शुरू थी वञनि ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी न सिर्फ़ु नून लीग ॾे वई आहे, ख़ाफ़ लीग ॾे वई आहे, MQM सां बि सोचनि था,
कहिड़े रुख कहिड़ो रुख इख़्तियार करे रही आहे सियासत ऐं ही काॾे वञी रही आहे ट्रेन? ॻाल्हि हीअ आहे, हिन हुकूमत जी बदनसीबी आहे। हाँ आउं हिनखे हुकूमत चवां ई कोन थो, आउं हिनखे इंतिज़ामिया थो चवां हाँ कि किथां बि कोन थी लॻे पंहिंजे फ़ैसिलनि ऐं रवैयनि मां का जमहूरी का सियासी हुकूमत है। इमरान इंतिज़ामिया आहे जेका आंदी वई आहे कि मख़सूस मफ़ादनि जे ख़ातिर, वरना हेॾियूं ऑफर तमामु अपोजिशन मौक़े ब मौक़े ॻाल्हियूं करियूं, अचण लाइ तयारु आहियूं, क़ौमी मसइलनि हल करण लाइ तयारु आहियूं। हेॾी वॾी दहशतगर्दी थी आहे, उन ते अपोजिशन जी पार्टियुनि खे एतमाद बि नथो वठे, हुन सां ॻाल्हाए नथो, कीअं मुल्क हलाईंदो ई कोन। नतीजे में त इहो थियणो हो। मुल्क मुआशी तौर अहिड़ी तबाही ते पुॼी वियो आहे कि हाणे सियासी पार्टियूं पंहिंजो रोल अदा ज़रूरु कंदियूं, न कंदियूं त अवाम जे ॾोहारी थींदियूं। रहियो सुवाल त हाणे असीं फलाणे सां मिलूं पिया, इहो गुनाह थोरी आहे। ज़ाती असांजी दुश्मनी पीपल्स पार्टी सियासत अहिड़ी रही आहे, कॾहिं बि कंहिं पार्टी सां ज़ाती दुश्मनी पीपल्स पार्टी कान रही आहे। मुल्की मामलनि ते ॻाल्हियूं बि करे सघिजे थो, इख़्तिलाफ़ बि रखी सघिजे थो। हींअर बि तव्हां चयो त पीपल्स पार्टी छा थी चाहे? पीपल्स पार्टी चाहे थी इमरान ख़ान साहिब हाणे घर वञे, हाणे घर हले, हिन हुकूमत जो हाणे जवाबु न आहे, माण्हू इलाही दॿा थी विया आहिनि। उन जे लाइ जंहिंसां ॻाल्हाइणो थियुसि पीपल्स पार्टी ॻाल्हाए पई ज़रूरु थींदी। पर हू हुकूमत चए थी त हे त हिक ॿिए खे सड़कुनि ते गेलनि जे लाइ तकरीरूं पिया कनि। हाणे जेको ज़िमनी इलेक्शन थियो लाहौर में, हुन में जेका तकरीरूं आहिनि नून लीग जी ज़रदारी साहब जे लाइ, हू जुमिला तो ॾिसो तव्हां, ऐं हुन खां पोइ हाणे ही घटि थी विया आहिनि, हिननि खे सवाइ NRO न ॾींदासीं, बाक़ी वरी जेको मर्ज़ी आहे कनि। ठीकु आहे, असीं तकरीरूं त यादि ॾियारियूं कोन था, वज़ीर आज़म खे आउं त यादि ॾियारियां कोन थो। अवां चयो त IMF वटि वेंदुसि त ख़ुदकशी कंदुसि, पोइ इमरान ख़ान ख़ुदकशी कई आहे? हिन खे त चयो पहिरीं पाण ख़ुदकशी करे, क़ौम जे साम्हूं चई त IMF वटि कोन वेंदुसि, हाणे वियो हाणे ख़ुदकशी करे। पाण चई त आउं वज़ीर आज़म हाउस में कोन रहंदुसि, कोन रहियो आहे, निकिरे वज़ीर आज़म हाउस मां। पाण चई त प्राइम मिनिस्टर सेक्रेटरी में आउं इदारो ठाहींदुसि, साईं कोन निकिरे प्राइम मिनिस्टर हाउस मां। अरे कहिड़ियूं ॻाल्हियूं था करियो, ही हलाईंदासीं ख़ैराती इदारा फलाणे, सभु प्रोपगेंडा हुई, कुझु बि कोन। भई प्रोटोकॉल कोन कंदुसि, हाणे छॾे पियो हले बिना पुलिस जे त ख़बर पए। पाण त चयो पर संदसि ताक़त आहिनि, उहे बि प्रोटोकॉल में पिया हलनि। तंहिंजे करे ॻाल्हियूं कबियूं आहिनि, को मसइलो कोन्हे। हींअर ई मसइलो तय आहे त आपोजिशन खे अहिड़ी जाइ ते पहुचायो वियो आहे हिकिड़ो हुकूमत जे पंहिंजे अमल सां, हुकूमत पंहिंजी पॉलिसी जेके अवाम दुश्मन पॉलिसियूं आहिनि, हिन आपोजिशन खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। पीपल्स पार्टी जो बिलावल साहब जो मौक़िफ़ वक़्तु साबित कयो आहे, जंहिंजा PDM में हिकु नाराज़ थिया पीपल्स पार्टी सां। अॼु साॻियो मौक़िफ़ सभिनी जो साॻियो आहे, इस्तीफ़ा वारी ॻाल्हि कान्हे, ऐं हिनखे घर मोकिलण जी ॻाल्हि भला तव्हांजो थींदो छा? जेतिरी मुंहिंजी उमिरि आहे, जेतिरो मूं ॾिठो आहे, सियासी पार्टियुनि सियासी माण्हुनि जी हलचल, आम तौर अचण वञण कोशिशूं रायगाह कोन वेंदियूं आहिनि। त हे जे एॾे वॾे पैमाने ते निकिता त इन हलचल जो ज़रूरु नतीजो निकिरंदो। त तव्हां सम्झो था त हे जेका मुलाक़ातूं आहिनि, इन जो को नतीजो निकिरंदो, ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग नून जेको तजवीज़ रखी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी इन हाउस तब्दीली जी, उन जी तरफ़ ईंदी या तव्हांखे लॉन्ग मार्च में ज्वाइन कंदी? मुंहिंजे ख़्याल में ओॾा ई पिया वञनि। मुंहिंजे ख़्याल में पीपल्स पार्टी खां तजवीज़ ॾिनी हुई, ओॾा ई पिया वञनि। तजवीज़ त फ़िलहाल रुकिजी वियूं। हज़रत मौलाना साहब कुझु चयो, फ़िलहाल उहो रुकिजी वियो आहे। नून लीग ज़िद ते हुई, इस्तीफ़ा पाण ई कोन्हे इस्तीफ़ा ॾिनऊं, पर असीं हींअर असीं हिक ॿिए जे इल्ज़ाम हणण मुंहिंजो मक़सदु क़तल कोन्हे। पीपल्स पार्टी काइद बिलावल साहब जो मौक़िफ़ वक़्तु दुरुस्त साबित थो करे, तंहिंजे करे ही सभु इंशाअल्लाह गॾिबा। ऐं मूं चयो मुंहिंजो यकीन आहे एॾे पैमाने ते सियासी पार्टियूं हलचल कंदियूं त रिज़ल्ट ज़रूरु निकिरंदी। पर जॾहिं तव्हांखे इन हाउस तब्दीली खपे त पोइ हे लॉन्ग मार्च जी कहिड़ी ज़रूरत आहे? हे ख़र्चो करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? इहो ख़र्च कोन्हे, असीं हिन मां मायूस आहियूं। असीं पंहिंजे सियासी इन हाउस तब्दीली कयो, मायूस आहियो त इन हाउस तब्दीली कयो, गॾिजी वञो। जॾहिं खां पीपल्स पार्टी आई आहे या हुकूमत में पहुती आहे, सभिनी सियासी अमल जारी सारी रहंदो आहे। कहिड़े बि साल में तव्हां ॾिसंदव त पीपल्स पार्टी सियासी अमल खां हटी कोन वेठी, कॾहिं कोन थियो आहे। तंहिंजे करे उहो पंहिंजी जाइ ते आहे। जेको सियासी जदोजहद जो रस्तो आहे, पार्टी खे सरगर्म करण जो आहे, उहो ज़रूरु अख़्तियार करणु खपे, ऐं हुनजी हिमायत सभु कनि था।
त तव्हां सम्झो था त हे जेका ॻाल्हि ॿोल थी आहे इन खां पोइ को लॉन्ग मार्च में पाकिस्तान मुस्लिम लीग नून जॉइन कंदी, अहिड़ी का शइ क़यादत जी तरफ़ां तव्हांखे का इशारा मिलिया आहिनि? मुमकिन है क़यादत जे पारां ख़ुदि थी सघां हालात आहिनि त मुमकिन है त हू शरीक थी वञनि। अच्छा, मुमकिन है छो जो हर सियासी पीपल्स पार्टी कोन बीहे थी उहा त हलंदी। तव्हां ॿियनि सियासी पार्टियुनि जे विजूद जो सुवाल आहे न। हिकिड़ी पार्टी अकेली वञी पई इस्लामाबाद जमहूरियत जी बहाली लाइ घरों मारण लाइ हुकुमरान खे हुनमें हिन पार्टी खे हिसो वठणु खपे मुंहिंजे ख़्याल में, ऐं थी सघे थो त हिसो वठनि, थी सघे थो। त मौलाना फज़लुर रहमान जी तन्हाई जो छा थींदो? हू जेको वीचारो कई ईअं न थिए नमाज जुमे खां पोइ तव्हांजे लाइ दुआ करे? ईअं कोन्हे मौलाना हज़रत मौलाना साहब हिकिड़ी रूहानी शख्सियत आहे। तना करे छॾियो आहे न, पीडीएम जो सरबराह आयो, पीडीएम बिल्कुलु रैपअप थी वई, मौलाना के को पुछे नथो, पाण में मुलाकातूं कयो था, मौलाना साहब वेठो आहे तनाई में, को पुछे नथो। मौलाना साहब रूहानियत जो माण्हू आहे, अकेले मुराक़बे में वेठो हूंदो त अकेलो कोन्हे, अकेला ई कोन थींदी मौलाना साहब खे। ऐं मुंहिंजे ख़्याल में मौलाना साहब जी वॾी इज़त था कनि, ख़ासि करे पीपल्स पार्टी लीडरशिप त मौलाना फज़ल रहमान जो एतिराम, ज़रदारी साहब पाण आसिफ साहब वॾो राहुल साहब बि एतिराम करे, सभु एतिराम था कनि मौलाना साहब जो, त उनखे ख्वारी ख़राबी ॾांहुं कोन मोकिलींदा। न पर को मुलाक़ात न थी आहे न, ही हाणे जेका हलचल शुरू थी वई हिक ॿिए खे पहिरें त हू ऐं जेका शिदत जेको विच में ब्रिज हुयो जल्दी मिलंदा सर, सियासी सही आहे, पर जेको विच में ब्रिज हुयो जंहिंसां तालुकात बहितर हुया उनखे त हाणे पुछनि ई नथा। हू चए थो त मां हाणे तन्हाई जी को नज़म लिखे, गज़ल लिखे, छा करे? न न ही काम कान्हे, जदोजहद इंशाल्लाह सॼी आपोजिट कंदो। अच्छा, तव्हां सम्झो था त ही थी वेंदी मुलाक़ात को मौलाना साहब सां बि? सभु थींदियूं इंशाल्लाह, नतीजो बि निकिरंदो। नतीजो बि निकिरंदो। ऐं ही कीअं चौधरी शुजात त हरी झंडी ॾेखारे छॾी आहे त न असां वक़्त खां पहिरीं जॾहिं पक थी वेंदी न जॾहिं ॻाल्हि, सभु तूं पाण हैरान थी वेंदो, बात थी वेंदो त छा थी वियो आहे। त का अहिड़ी ॻाल्हि हले थी जो पक थियण वारी आहे, तव्हां सम्झो था? मुंहिंजे ख़्याल में माहौल त अहिड़ो आहे। अच्छा, त ॻाल्हि हलंदी त पोइ ज़रूरु तव्हांखे जॉइन कंदा माण्हू। हाणे त चौधरी शुजात साहब त फ़िलहाल त उन्हनि इनकार करे छॾियो आहे। इनकार तव्हां ॿाहिरां ॿुधो आहे न? ॿाहिरां ॿुधो आहे, अवां ॿुधो आहे। हुनजो कल्ह टीवी ते असां गॾु वेठा हुआ, हुनजो जेको आहे कामिल अली आगा, एॾो सुठो जवाबु ॾिनई। ऐं हू जेको चौधरी निसार साहब जो आहे स्पीकर पंजाब असेंबली, परवेज़ इलाही साहब, सवालनि जो जवाबु त ॿुधो। हुन चयो भई वक़्त खां पहिरीं जी ॻाल्हि आहे, छा मतिलबु वक़्तु चवनि न, ईअं कोन था चवनि। यार अॻ में कीअं ॿुधायूं, कुझु थिए त असीं करियूं न। इहा ॻाल्हि कामिल अली आगा छा चयो? असांजो हमारा इत्तेहाद किसी पार्टी से नहीं है, हमारा इत्तेहाद किसी, हमारा इत्तेहाद रियासत से है, रियासत चाहे। ॻाल्हि त सभु सम्झनि पिया त हुकूमत सां पार्टी सां न आहियूं असीं, जिन सां आहियूं, जॾहिं उहे हथु खणंदा त थींदो। रशीद छा पियो चए, बाबा की वधी चए छा पियो, अञा हथु आहे सॼी माना छा चयो त पाण ई चवनि वेठा, पाण ई माहौल पैदा पिया थियनि, इंशाल्लाह हिन जी फिटी बि थी आहे। पर ही तव्हां सम्झो त तव्हांजो बि जेको एहतजाज आहे उहो पार्टी जे ख़िलाफ़ आहे या पार्टी खे आणण वारे जे ख़िलाफ़ आहे? जहिड़ी असां जमहूरियत जी आणण जी ॻाल्हि था करियूं, असां हुकूमत जे ख़िलाफ़ आहियूं। तव्हां जमहूरियत रेस्टोरेशन जी ॻाल्हि था कयो? छा जमहूरियत आहे? उहे त हिते कोन लचूं वेठा आहिनि असांखे, हे त असां हुकूमत ते असीं हुकूमत था विढ़ूं। पर जेको बयानियो तव्हांजो ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग नून जो इस्टेब्लिशमेंट जे लाइ आहे, उन बयानीअ ते तव्हांखे कीअं कामयाबी हासिल थींदी, या त तव्हांखे बयानीअ खां रिट्रीव थियणो पवंदो? अहिड़ो को असांजो नून लीग जो बयान ॿिए क़िस्म जा आहिनि, असांजो अहिड़े क़िस्म को बयान कोन्हे जंहिंमें असीं चऊं था त असांजी दुश्मनी आहे, असीं कोन था चऊं। असीं इहो ज़रूरु चऊं था त पंहिंजे फ़ैसिलनि ते नज़रसानी करियो, तव्हांजे फ़ैसिलनि सां अवाम बुख मरी वियो आहे, अवां जिन माण्हुनि जी सपोर्ट कई आहे उहा न आहिनि, इहो त चऊं था। इदारे जे ख़िलाफ़ त कोन था ॻाल्हायूं। लॉन्ग मार्च जी कामयाबी जी केतिरी उमेद आहे ऐं कीअं तव्हां ढोल धमामनि सां वेंदव या ईअं ई बसि वेंदो और वापसि मोटी ईंदो इस्लामाबाद खां? असां इलाही जदोजहदूं ॾिठियूं आहिनि, ईअं कॾहिं बि पाकिस्तान में कोन थियो कोई जुलूस वञे हुकूमत चाहे पंहिंजी हुकूमत खणी थी, ईअं कोन थींदो आहे। सियासी अमल आहे, जदोजहद आहे, पीपल्स पार्टी कंदी, इंशाल्लाह ॿी पार्टियूं साथ ॾींदियूं। उन जदोजहद जे नतीजे में इहो माहौल ठहंदो त हिन हुकूमत जे घर वञिणो पवंदो। थैंक यू वेरी मच मौला बख्श चांडियो साहब, सेनेटर, असांखे तफ़सीली ॻाल्हि ॿोल असां सां कई ऐं जेका मुलाक़ातूं थियनि थियूं इन में कुझु इशारा त अहिड़ा मौला बख्श चांडियो ॾिना आहिनि त अंदरूनी कहानी कुझु ॿी आहे ऐं जेका तव्हां मथे ॾिसो था हू ॿी आहे। बसि
कुछ वक्त आता मुलाक़ातूं जेका थियनि थियूं मुख़्तलिफ़ इनसाइड उन जो नतीजो अचण वारो आहे ऐं मुख़्तलिफ़ अहिड़ी शयूं आहिनि जेका बयानु नथा करे सघूं। हिन हवाले सां असांखे जॉइन कयो आहे राना सनाउल्लाह साहब, पाकिस्तान मुस्लिम लीग नून जो अॻवान आहे, मेंबर क़ौमी असम्बली आहे। राना साहब अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। राना साहब एक मरतबा फिर राब्ते शुरू हैं, जरदारी साहब भी आ गए, आपका खाना भी खा लिया और उसके बाद दीगर मुलाकातें चौधरी शुजात के पास भी चले गए, आपने एमक्यूएम को भी बुला लिया। क्या कुछ तब्दीली नज़र आ रही है क्या? कहीं बातचीत और भी हो रही है या यही सामने जो मुलाकातें हैं बस यही मुलाकातें हैं? नहीं नहीं, अब ये जो तब्दीली है ना इसका मथा बैठने वाला है। अब इसका जो है ना इसके दिन भी है ना ये गिने जा चुके हैं। बस अब एक महीने में चला गया, 2 महीने में चला गया, अब ये रहेगा नहीं। आपको इतनी कवी उम्मीद है कि ये इतनी जल्दी आप रैपअप कर लेंगे सब कुछ? देखिए मामला ये है कि 2 ही चीजें होती है, एक अवामी इत्मीनान होता है अवाम का, वो ये खो चुका है। ये को मेरे बताने की या कहने की बात नहीं है, हर किसी को मालूम है। जो सर्वे हुए हैं वो देख रहे हैं, आप गली मोहल्ले में जाके सारे सहाफी चैनल से वो सारे रिपोर्ट्स ले रहे हैं, सबकी एक ही राय है, बिल्कुल अवाम जो है वो इससे तंग है। और दूसरा जो पार्लियामेंट में देखिए ये पार्टी जो है ये कोई पार्टी तो नहीं है ना, ये तो कोई इधर से बंदा लिया, वो उधर से लिया, वो वहां से लिया, वो यहाँ से लिया। तो ऐसी पार्टी जो है वो लोग फिर अवामी प्रेस जो है वो लेते हैं और उस प्रेशर में ये लोग जो है वो फिर अपनी साइड को जो है वो चेंज करते हैं। लोग तैयार है, ये सिर्फ ये है कि मुतहदा अपोजिशन जो है ये मामला को मैनेज, मैं समझता हूँ कि मैनेज करने चाहिए, हो जाएंगे और इसमें ज़्यादा देर भी नहीं लगेगी। तो मैनेज से क्या मुराद है आपकी? मैनेज से ज़रा मुराद क्लियर करें, मैनेज क्या मतलब? देखिए यही है ना कि जो लोग वहाँ से आना चाहते हैं या अदम एतमाद करना चाहते हैं जी, अगर आजम में सियासत करनी है ना उनके लिए तो कुछ उनकी ख्वाहिशात हो सकती है, तो हमारे तो आपको करना पड़ेगा ना। तो इन आप यानी कि मुत्तहदा अपोजिशन इस बात पर अब मुत्तफिक है कि इन हाउस तब्दीली, इन हाउस तब्दीली कह दें या घर भेजना कह दें, घर भेजना कह दें, चलें हम यहाँ घर भेजना कहते हैं, इन हाउस तब्दीली छोड़ते हैं, घर भेजना हासिल करके जो है वो नए इलेक्शन की तरफ बढ़ा जाए। नए इलेक्शन यानी कि आप इन हाउस तब्दीली नहीं, यानी कि रिप्लेसमेंट ऑफ द प्राइम मिनिस्टर नहीं, बल्कि अदम एतमाद और उसके बाद नए इलेक्शन की आप कह रहे हैं कि बात हुई है? हाँ लेकिन अदम एतमाद के बाद जी जी बिल्कुल सेटअप तो आएगा ना, पाकिस्तान बात को देखते और उसके बाद फिर जो है वो कितनी जल्द मुमकिन इलेक्शन जो है। तो कितनी तैयारी चाहिए आपको? कितने लोग कुछ राब्ते में शुरू आपने तो शुरू किए हैं, कुछ और हुकूमती तरफ से भी कोई राब्ते शुरू हो गए, और अगर फ़ोन ना आए तो आप समझते हैं कि कामयाब हो जाएंगे? बिल्कुल 100%। तो ये कब तक का प्रोसेस है? कुछ आप कोई डेडलाइन या तारीख, डेडलाइन तो हम नहीं कहते, कोई ऐसा पीरियड आप तय करना चाहेंगे, महीना 2 महीना आपको लगेंगे? और ये जो पाकिस्तान पीपल्स पार्टी लॉन्ग मार्च के लिए जा रही है, क्या मुस्लिम लीग नून में इस पर कोई बात हुई है कि उसको भी आप पंजाब में जब वो दाखिल होगा तो आप लोग कोई ज्वाइन करेंगे और एक मुश्तरका अपना आगे की तरफ बढ़ेंगे इस पे? नहीं, इस बारे में अभी तो बात हुई नहीं है वैसे, लेकिन हम इस बात के साथ एग्री हैं कि ठीक है हुकूमत के खिलाफ लॉन्ग मार्च अगर पीपल्स पार्टी अपना करना चाहती है वो अपना कर ले, हम अपना कर देंगे, कोई इसमें कोई ऐसा जो है वो कोई खराबी वाली बात नहीं है, सबसे तो एक ही है। तो मुत्तहदा कौमी मूवमेंट से कितनी खवी उम्मीद है आपको? आपकी मुलाकात तकरीबन मुकम्मल हो चुकी है उनसे? मुत्तहदा कौमी मूवमेंट पाकिस्तान एमक्यूएम से आपकी मुलाकात हुई और वफ़द से मुलाकात हुई, तो क्या आपने कोई आपको लगी उम्मीद कि कोई अगर माहौल बन गया तो वो कोई होंगे आपके साथ? क्योंकि चौधरी शुजात साहब ने मीडिया पर आकर तो वाज़े तौर पे उन्होंने तो काफ लीग ने तो मीडिया पर आकर वाज़े तौर पर ऐलान कर दिया कि हम इत्तेहादी रहेंगे फ़िलहाल।
देखिए ये लोग जो है ना, ये केहू हो गया, मुस्तफा हो गया, ये जब माहौल बनेगा वो तो पहले से पहले भी आए। और आप समझते हैं कि अब जो सूरत हाल अब क्रिएट हुई है, लेकिन मौलाना फजलुर रहमान आइसोलेट हो रहे हैं, उन्होंने तन्हाई का शिकवा किया है कि जी मुझे तन्हा किया जा रहा है। मैं उनको पूरी तरह से इत्मीनान में लेके उनके साथ सारी बाहमी इस्लाम मशवरा, ये मेरा ख्याल है कल मीटिंग होने जा रही है, वो उसके बाद जो है वो मौलाना से मीटिंग होने जा रही है कल। पाकिस्तान मुस्लिम लीग नून की कल मीटिंग होने जा रही है मौलाना से फजलुर रहमान से। जी मेरा ख्याल है कि इसकी पीडीएम की मीटिंग इन दिनों में नॉर्मल या 11 है या 15 है, इसमें मीटिंग होने जा रही है। ठीक है राणा साहब, बहुत शुक्रिया आपने हमें ज्वाइन किया। राणा सनाउल्ला साहब असां सां मौजूद हुयो, वाज़े तौर ते चयो आहे त हाणे घणो वक़्तु नाहे, इशारा मिली विया आहिनि ऐं असां गॾिजी मुतहदा ऑपोजिशन इन्हनि खे घर मोकिलींदी। इन हाउस तब्दीली न ईंदी, पर असां घर मोकिले नया इलेक्शन कराईंदासीं ऐं हिन हवाले सां ॻाल्हि ॿोल थी वई आहे। इन ई डिबेट खे अॻिते वधायूं था ऐं कोशिशि कयूं था त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो मौक़िफ़ साम्हूं अचे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो अॻवान असांखे जॉइन कयो आहे मेंबर क़ौमी असम्बली आफ्ताब जहांगीर साहब। आफ्ताब साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जनाब, खैरियत से? ये तो कह रहे हैं, ये तो अपोजिशन कह रही है कि बस माहौल बन गया है और ये एक आध महीने के मेहमान हैं, हम न सिर्फ सड़कों पे आएंगे बल्कि इन हाउस तब्दीली अदम एतमाद ला के घर भेज देंगे, फिर इलेक्शन कराएंगे। क्या कहते हैं आप? अच्छा देखिए, पहली बात तो ये कि ये जमहूरी हक है उनका अपोजिशन का और हर सियासी पार्टी का कि वो जलसे भी करे, जुलूस भी करे, नारे भी लगाए, वादे भी करे और उसके बाद पार्लियामेंट के अंदर अपना किरदार भी अदा करे। बिल्कुल करना चाहिए उनको। लेकिन अभी तक जो आपने देखी है इनकी तारीख, रिसेंट तारीख है, पुरानी तारीख है, तो एक दूसरे के पेट भी फाड़ने की बातें हुई, रोडों पे घसीटने की भी बातें हुई, एक दूसरे को चोर और डाकू बोलने की बातें हुई, वो तो अपनी जगह पर। लेकिन अभी रिसेंटली हुआ, जो भी बिल आया वो पास हुआ, वो कैसे पास हो गया पार्लियामेंट से, वो सेनेट से कैसे पास हो गया। तो मतलब ये कि सारी चीजें ये भी अपने एक ख्वाहिश पूरी कर लें, लेकिन अगर कामयाब होते हैं या नहीं होते मुझे नहीं पता, तो अल्लाह को बेहतर मालूम होगा। तो अगर सियासी भी एक वो है जद्दोजहद है, होनी चाहिए। लेकिन मेरा अपना एक ख्याल है, मैं ये समझता हूँ कि हमें बहुत जल्द जो है ऐसे इकदाम करने थे जिसके अंदर मुल्क के अंदर एक इंतशार फैले। उससे बेहतर ये है कि अपने वक्त का इंतजार करें और फिर अवाम की अदालत में जाएं, अवाम फैसला करे कि जी हमने जो पिछली दफा जिसको मुंतखब किया था वो हमारे मेयार पे पूरा उतरा है कि नहीं उतरा। लेकिन ऐसा होता नहीं है, इसलिए कि इनको ये खौफ रहता है और खास तौर पर भी जो सारे जब कभी सब इकट्ठे हो जाएं तो समझ लें कि उन्हें इस बात का खौफ है कि ऐसा ना हो कि दोबारा हमारी बारी ना आए तो ये जो थोड़ी बहुत हमारी हैसियत है ये भी ना खत्म हो जाए। तो मैं ये समझता हूँ कि इनका बिल्कुल इखलाकी फर्ज है कि ये अवाम को बशऊर करें। अगर सच में है, पहले अपने मुकदमात को देखें, अपने मामलात को देखें, लूटे हुए पैसे को वापस लाएं, अवाम से किए हुए वादों को पूरा करें। महंगाई की बात करते हैं, खुद 2-2 अरब रुपया शादी पे खर्च करते हैं, लैंड क्रूजर तो चल कर आते हैं और महंगे गरीब आदमी की बात करते हैं, समझे ना। खाना खाते हैं तो आपस में जब खाना खाते हैं तो एक जो है वो घर से अपनी दाल और भिंडी लेकर आता है, दूसरा जो है वो लाखों रुपए का टेबल सजाता है जिसमें मछली फ्राई फलानी गरीब आदमी को दिखाता है जो बेचारा परेशान हो जाता है। यार ये ऐसे खाने भी होते हैं शायद दावतों के अंदर, उसे तो कभी ख्वाब में भी देखे नहीं होते और बात करते हैं गरीब की। तो वो ये कह रहे हैं कि आपके भी बहुत सारे लोग हमसे राब्ते में हैं, बस सिर्फ फोन आना बंद हो तो फोन आना बंद हो। मैं भी पीर वाले दिन रॉयल असगर साहब के प्रोग्राम दावत में जाता हूँ, बड़ा अच्छा खाना खिलाते हैं वो। खास तौर पर पाए मुझे बहुत पसंद है, तो उनके घर से पाए बनकर आते हैं, मैं वो खाता हूँ, बड़े शौक से खाता हूँ। और मैं आपको आपके प्रोग्राम में बता भी रहा हूँ, तो उसको आप राब्ता कह रहे हैं या दोस्ती कह रहे हैं या आपस में एक मोहब्बत कह रहे हैं, उनका अपना एक सोचने का अंदाज है, मेरा अपना एक सोचने का अंदाज है। लेकिन हम इस पाकिस्तानी माशरे में रहते हैं, मुल्क में रहते हैं, एक दूसरे के साथ हमारे ताल्लुकात भी होते हैं, सलाम दुआएं भी होती हैं। तो लेकिन मैं ये समझता हूँ कि वफा से बढ़कर कोई चीज नहीं है। अगर कोई शख्स वफादारी नहीं निभा सकता तो वो कौम की खिदमत क्या करेगा। यही नारे लगाते हैं जब वो देखते हैं, कहते हैं लोटे लोटे लोटे,
तो कल को इधर से उधर जाएगा, हम नारे लगाएंगे लोटे लोटे, तो इस लोटे करेंसी को खत्म होना चाहिए। इस मुल्क के अंदर ऐसा निजाम आना चाहिए कि लोग जो है पार्टियों को नजरिए के तौर पे ज्वाइन करें, और जब वो डूबे तो सब साथ मिलके डूबे, जब वो किनारे लगे तो सब साथ मिलके किनारे लगे। उस मतलब ये तरीकेकार जो है ये गलत है, ऐसी को नहीं होनी चाहिए। तो मैं ये समझता हूँ कि इसमें पीपल्स पार्टी को भी बहुत फायदा होगा, नून लीग को भी होगा, क्योंकि इनके लोग भी हमसे राब्ते में। लेकिन आफ्ताब साहब वादे तो पूरे नहीं हुए ना, एहतसाब वाले सारे अफराद बाहर हैं, सारे देखे ना, आज भी गया था सब आजाद हो गए, सब छूट गए। कारोबारी हजरात से पूछा, उन्होंने कहा जी अल्हम्दुलिल्लाह कारोबार हमारा बहुत अच्छा है। अच्छा, लोगों को हर पंजाब और केपीके के अंदर हमने, और कराची सिंध के अंदर थर में हमने हर आदमी की जेब में 10 लाख रुपए डाल दिए कि भाई तुम बेफिक्र हो, तुम्हें कोई इलाज की फिक्र नहीं होनी चाहिए, कोई परेशानी नहीं होनी चाहिए, समझे ना, कि आपका अगर कोई प्यारा कोई बीमार हो जाएगा या आपके घर में कोई औलाद आएगी, कोई का मसला कुछ हो जाए, तो आपको बिल्कुल बेचैन और परेशान होने की जरूरत नहीं है, आपको किसी के आगे हाथ फैलाने की जरूरत नहीं है। तो इंशाल्लाह ये भी हो गया है। अभी इनके और भी बहुत सारे काम हो रहे हैं। तो मैं एहतसाब का क्या होगा, एहतसाब का क्या होगा, वही लोग आपको तंग कर रहे हैं ना। एहतसाब का क्या होगा, वही अफराद हैं, एहतसाब का क्या होगा, वही अफराद हैं, वही आपको दोबारा से तंग कर रहे हैं जो गए थे अंदर फिर बाहर आ गए हैं। रहने के लिए बात सुने ना जी, जिंदा तो रहना है ना, जिंदा नहीं रहेंगे क्या? फिर क्या या कह देंगे कि पीटीआई में सारे ज्वाइन हो गए, समझा? ये वही लोग हैं, वही चेहरे हैं जिनको लोगों ने रिजेक्ट किया। लेकिन मैं तो एक बात कह रहा हूँ कि ये क्या शहबाज शरीफ ये बता सकता है कि जी कि बिलावल के पेट से और जरदारी के पेट से वो हराम का माल निकालेगा, तो क्या वो हराम का माल हलाल में तब्दील हो गया? क्या जो बिलावल और जरदारी तकरीरें करते रहे नवाज शरीफ के बारे में, वो क्या तब्दील हो गई? तो ये वही लोग हैं एक दूसरे के ऊपर वो करने वाले। आज वो, क्योंकि उनको पता है कि उनकी परेशानी ये है कि ऐसा ना हो कि वक्त आने तक खान साहब जो है वो पॉपुलर लीडर और बड़ी अक्सरियत के साथ, 2/3 अक्सरियत के साथ ना जीत कर आ जाए। तो ये जो और भी बहुत सारे ऐसे कानून साजियां हैं जो आइन में तब्दीलियां करनी है, जिससे चीजों को बेहतर करना है, वो ना हो जाए, ताकि इनका ये जो रहसा वो सारा खत्म हो जाए। वो कह रहे हैं लॉन्ग मार्च से अभी से परेशानी शुरू हो गई है, 27 फरवरी की तारीख है। परेशानी नहीं है, मैं तो अभी आपने मेरे से फोन किया, मैंने उठा लिया फोन। आपने लॉन्ग मार्च, बिल्कुल मैं लॉन्ग मार्च की परेशानी की बात कर रहा हूँ, हमने आपकी परेशानी की नहीं। कराची से इन्होंने 27 को शुरू करना है ना मार्च, तो मुझे तो कोई परेशानी नहीं है। तो ये आप क्या रास्ता देंगे, पहुंच जाएं अगर ये इस्लामाबाद तो पहुंच देंगे? अपना इलाका है, अपना सूबा है, ये रास्ता हमें नहीं इस्लामाबाद जा रहे हैं भाई, ये इस्लामाबाद जा रहे हैं। हम क्यों देंगे इनको रास्ता? पुलिस इनकी नहीं यहाँ से तो चले जाएंगे, इस्लामाबाद पहुंचने देंगे आप? रास्ता इनको हमें देना चाहिए कि भाई आप आओ जाओ। मैं अपने सिक्योरिटी वाले घूमते हैं लेकर 10-10 गाड़ियां लेके आगे पीछे, और मैं जब कहता हूँ यार मेरे पर कई दफा हमला हो चुका है, मेरा इलाका सेंसिटिव है, तो उसमें कहते हैं आप सूरह यासीन पढ़ के निकला करो। तो ये तो इनका अख्तियार है भाई, ये तो जो बादशाह लोग हैं जो मर्जी करें। बहुत शुक्रिया आफ्ताब जहांगीर साहब असांखे जॉइन कयो हुयो। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो अॻुवान मेंबर क़ौमी असम्बली, ऐं वाज़े तौर ते हुन चयो त को फ़र्क़ु न पवंदो, जेका हीअ ऑपोज़िशन जमा थी आहे हीअ रिजेक्टेड आहिनि, ऐं इन्हनि पहिरें बि इहा कोशिशि कई आहे, पहिरें बि नाकाम थिया आहिनि। असां हर बिल पास कराए वियासीं क़ौमी असम्बली में, असांजी अक्सरियत आहे, को नुक़सानु कोन्हे, फ्लॉप थींदा। बाक़ी हिते जेका सूरत हाल डेवलप थिए थी उन में कुझु इशारा मिलनि था, ऑपोज़िशन इहा चए थी। हिते वठूं था हिकिड़ो शॉर्ट ब्रेक खां पोइ असां तव्हांखे ॿुधाईंदासीं त फैसल वॉर्डर सां छा थियो, फैसल वॉर्डर कीअं नाइल थियो, छा थियो हुन सां आफ्टर अ शॉर्ट ब्रेक। स्टे ट्यून टू KTN।